बेटा हाँ जा अपना चाचा के हाँ अपना मेहरारू को बुला लिया चल के बड़ा धानवा के बीमा उखाड़ दिहल जा हाँ कि शाम के रोपनी करा दिहल जाई। जा बाबू का हो हम नाम उखाड़ हम ना उखाड़े हाँ तो तू ना उखाड़बा तो के उखाड़ी तार बाप मारे जो जल्दी बुला के लिया। जाता नहीं लेकिन हम नाम उखाड़ जो पहले बुला के लिया जो। चाचा का हो बाबू बोलौले हम तारा के उखाड़े खातिर उखाड़े खातिर हाँ का उखाड़े खातिर के जाने हमरा भोर पर गइल दुकान उखाड़े खातिर कहले हन। अच्छा ठीक बा हम जाता नहीं तेरे बाबू लगे। मेहरारू का जी चलो तारा के बाबू उखाड़े खातिर बोलौले हन। काथी उखाड़े खातिर बोलाइनी है। के जाने दुकान उखाड़े खातिर कहले हन। ठीक बा चली। का हो का उखाड़े खातिर बोलौला ए मर्दा धनवा के बीमा उखड़ा जा शाम के रोपा करे के बा। हाँ ठीक कहता पापा जी का हो पतो का उखाड़े खातिर बोलाइनी पानी हो कि चलो लोग धनवा के बीमा उखाड़ दिहल जाए बड़ा आ शाम के ट्रैक्टर आई लाठी लगा के रोपनी कर दिहल जा। हमने खेत पछुआ गइल बा चले के। ठीक बा चले के। हाँ चल चल बाबू का हो केंगा उखड़ाला हो बीमा उखड़ाला हाँ खड़ा होके कि निहुर के कि सूत के हो नहीं खो जाना केंगा बिया उखड़ाला ना अरे बिया बैठ के उखाड़ल जाला हैंगा जैसा नु हैंगा बैठ चल जाला हैंगा उखाड़ल रहत जाला आगे पड़े घुसत रहल जाला नहीं खो जाना। अच्छा तुम उखड़त रहल जाला आगे माहे घुसकत रहल जाला। हाँ चल बाबू का हो उखाड़े में तो हमरा खूब मजा आई हो हम तो खूब उखाड़े हाँ हाँ तो चलो बिया उखाड़े के बा। मौगी आगे से उखाड़ी आ हम पाछे से उखाड़े। तू आगे से उखाड़ दी तो तू पीछे से उखाड़बा। चल चल आगे से उखाड़ी पीछे से उखाड़ी चल ना।